घर घर में होखो लक्ष्मी के बास आ सबके बधाई 25 के 50, सबके बधाई 25 के 50, सबका बढ़ंती होखो। हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी वर्ष 2025 के शुभकामना के साथ रउरा सबन के बधाई देतानी। तनी दू एगो मुक्तक हमरो से सुन ली कि सब कर बगिया यही फुलाइल रहो, सबके बगिया यही फुलाइल रहो, मधु मकरंद से मन रसाइल रहो, गा के भंवरा उगा है कली हर गली, गा के भंवरा उगा है कली हर गली, बाझुराइल हो हरियराइल रहो, बाझुराइल हो हरियराइल रहो। दूसरा का मुक्तबा कि अब तनियर बसंतो के पहरा परी, ई कुल लक्षण लौकता कि अब तनियर बसंतो के पहरा परी, मन के कसब न तो गोड़ कुठहरा परी, बन के झूमी रिझाई पंवरिया मदन, बन के झूमी रिझाई पंवरिया मदन, कसमसाई बदन गोड़ बहरा परी, कसमसाई बदन गोड़ बहरा परी। एगो निवेदन बा ए मुक्तक का माध्यम से कि हमनी का अपना सभ्यता संस्कृति संस्कार से दूर नहीं खे होके के, काहे से कि रउआ छोड़ देव त केहू धली, रौरा छोड़ देव त केहू धली, आपन सिंगार दोसर केहू कली, कबले कुरूप बन के रहब, कबले कुरूप बन के रहब जागी, आखिरेंगा कबले चली, रउआ छोड़ देव त केहू धली, आपन सिंगार दोसर केहू कली। आई यही में एगो और मुक्तक हम प्रस्तुत करे जा रहल बनी, विचार करी एहि पर कि बड़ा अचरज बुझाता सुन के बेबात के रगड़ा। श्रोता सब विचार कली कौना संदर्भ में हम कहतनी, रुआ सबन चतुर बनी समझ जाए। बड़ा अचरज बुझाता सुन के बेबात के रगड़ा, बिना मतलब के होता झूठो मुर्दा घाट के झगड़ा, बिना मतलब के होता झूठो मुर्दा घाट के झगड़ा, इ तो देहिया माटी के कहीं माटी में मिल जाई, इ तो देहिया माटी के कहीं माटी में मिल जाई, दिल्ली में नाच होता पहन के यही खातिर घघरा, बड़ा अचरज बुझाता सुन के बेबात के रगड़ा, झूठो झगड़ा होता देखी मुर्दा घाट के झगड़ा, बिना मतलब के होता झूठो मुर्दा घाट के झगड़ा। 2025 के शुभकामना, बधाई।